हेलो जी, राम राम, गुड मॉर्निंग थमने सारा ने। वेलकम है थारा एक नए व्लॉग में। और आज है भाई बालकां की छुट्टी, मन्ने कर लिया है काम सारा फटाफट, नहा ली धो ली, के हो गया लागी। अरे मैं काम करूंगी एक नया काम, आज बनावांगे आपां कुछ ट्राई करके देखते हैं नया। के बनाऊंगी थमने दिखाऊंगी। चलो पहला न्यू ना बताऊं थमने। और वीडियो भाई थमने अगर अच्छी लागे तो इसने शेयर भी कर दिया करो, और नए हो तो सब्सक्राइब कर लिया करो चैनल ने। के जावे थारा, कुछ नहीं जाता भाई। और बाकी तो मन्ने एक बात शेयर करनी थी, पर कोनी करती मैं। बाद में ही करूंगी जब मन्ने टाइम मिलेगा। आजकल है ना क्रैक हो रहा है मेरा दिमाग, ठीक। और कल तो मैं व्लॉग भी ना बना पाई, ठीक जी, टाइम ना मिल्या जी, के टाइम ना मिल्या मन्ने व्लॉग बनाने का, बनाऊं किते। ये देख, अर भाई मेरे पति देव गैल मेरा झगड़ा हो गया। और झगड़ा किस बात पे हो गया बताऊं थमने? जुकर 31 तारीख ने आवेगा, 31 ना आवे, 1 ना आवे, मन्ने ना बेरा न्यू इतना, पर जब भी आओगा बताऊंगी थमने। ठीक, मन्ने न्यू कह दी, पैरां के लिए पायल दिला दो अच्छी सी, बाकी तो मेरे धोरै धरी है। न्यू बोल्या, वे ल्याई थी, जुकर पहिया की है वे, और तू उनमें घूम रही है कुछ बहुत ज्यादा, तो वे मैं पहरती कोना, मैंने एक कबे पहरी थी। तो न्यू बोल्या, उनने पहर ले, तने उनका भी रुपया लगवा के गेर दिया, अरे तू फेर भारा भारा कर रही है, भारा पायल दिला दे। ठीक, तो मखा मन्ने ऐसी लेणी है भाई, मैं डेली पहर लेऊँ, ना तो ज्यादा हळवी ना ज्यादा भारा। ठीक है, मन्ने अच्छी लागे थोड़ी भारा पायल। तो इस बात पे थोड़ा सा हमारा बहसा बहसी होगी। आगे तने तो रुपया दिख्या नहीं और सुनार कानी चाल पड़े है। ठीक है, अर एक मखा मेरा कड़ा बनवा दिए, ठीक, एक मन्ने आईफोन दिवा दिए। तो न्यू बोल्या, मेरे ते तो तेरी ये डिमांड पूरी होवेगी, एक काम कर, तू जित जाणा सै उत जा, ना तो तने कड़ा मिले ना तने आईफोन मिले। तो इस बात पे होगी म्हारी बहसा बहसी और थोड़ा सा झगड़ा हो गया है। पर कोई ना, आपां मान जाएगा, कित जाएगा, ना मानेगा तो मानना पड़ेगा भाई, ठीक है, क्योंकि न्यू बताओ, थोड़ा सा तो अधिकार मेरा भी तो होगा। घणी बड़ी चीज तो नहीं मांगी मन्ने, कड़ा ए तो मांग्या है। पजेब तो न्यू ला लो भाई, ज्यादा तो ज्यादा 10,000 की, 15,000 की बन जाएंगी भारा पजेब, क्योंकि इब चांदी महंगी हो रही है। वे मन्ने पहिया की बनवाई थी 10,000 की, 11,000 की, आज तै 7 साल पहले, 7 साल हो गया भाई, बलक ने हो गया हो फालतू भी, पर वे मन्ने एक बे पहरी है, घणी भारा है वे, घणी सही इतनी चौड़ी है। ठीक है, घुंघरू में है ज्यादा, तो फिर वो होगा न्यू भुंडी लागे चालती आनी भी छम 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 छम। ईब ल्याऊंगी मैं कम घुंघरवां की पजेब, पर भारा सी। अर आदमी मान नहीं रहा। बोला, लुगाई तू नहीं मानती, तने मैं बर्बाद कर दिया, तने रुपया दिख्या नहीं, तू भाज ले है। ठीक है, इस बात पे होगी। के करूँ तो इब न्यू बताओ भाई, मन्ने बनवानी चाहिए या ना बनवानी चाहिए? कड़ा की तो चल मान लूंगी मैं भाई, बनवा लिया तो धरया ही रहेगा, उनकी रुखाली ये करनी है ना। बाकी मेरे शौक भी है कड़ा का। मैंने कई बार कोशिश कर ली बनवाऊं बनवाऊं, मैं बनवा ही नहीं पा रही थी। ठीक है, नहीं मेरा कड़ा तो आज तक विराट होया भी नहीं था, 10 साल का हो लिया विराट, यानी कि न्यू लगा लो 11-12 साल पहले ही बन जाने थे मेरे कड़ा तो। पर उस टाइम मैं न्यू सोच गई, चल कोई ना, आदमी की चैन चून और ये गुट्ठी गाठी ये बनवा दें। हाँ, तो मैंने एक तो मेरा गल का बनवा लिया था उस टाइम पे, काना का बनवाया था, और दो अंगूठी, चैन चून जुकर ये चीज बनवा ली थी मैंने उस टाइम पे। जब तो कड़ा मैंने न्यू सोची मैं बाद में बनवाऊंगी, वो बाद ऐसे आया, आज ती मेरा बनया ही कोनी। घणी बात कर ली मैंने, चलो थमने दिखाऊं मैं नया काम के करूं। मैंने कितनी सारी गाजर काटी है, गाजर का आज बनावांगे आपां अचार। इतनी सारी गाजर काट दी भाई, ये है 2 दिन पहले काटी थी, ये सुखा दी जुकर है, ये तो सूख गई। ये मैंने आज काटी है, अब थोड़ी देर पहले ही काटी है ये, ठीक। तो ये सूख जाएंगी जब इनका अचार डाल लेंगे आपां गाजर का। मैंने एक बार पहले भी डाला था, कसूता स्वाद बना है। तो फिर मैं कहा चल बना ल्यां, मेरै याद आ ए गई, तो इनका अचार डालूंगी मैं, जब थमने दिखाऊंगी क्यूकर डालूंगी। मैंने मसाला भी मंगवा लिया सारा, पर आज तो मैं बनाऊँ कोनी अचार। ये जब गाजर ये वाली सूख जावेंगी ना, जब मैं डालूंगी अचार, फिर थमने दिखाऊंगी मैं, ठीक, क्यूकर बनाऊंगी। अर इसमें लेके आई थी भाई मैं गद्दां का कवर, अर ये कवर आ गया छोटा, ठीक, ये भी हमने बदलवाणा पड़ेगा जब जाऊंगी। अर या हमने काट ली पालक, काट के धो के इसमें डाल दी। इसका आपां करेंगे सुबह रायता बना लूँगी इसका मैं, ठीक, तो इसलिए मैंने धो धा के रख दी सुबह के लिए। बना ल्यां हाँ भाई आपां 3 बजे वाली चाय, चाय पी लूँ हूँ। फिर बालकां ने पपीता काट के पपीता दे दूँगी, बच्चे मेरे पपीता खा लेवेंगे। और मैं अपनी पहले चाय बना के चाय पी लूँ हूँ, क्योंकि आज मैं सो गई थी दिन में, ठीक, तो मेरा आलकस भी चढ़ रहा हूँ, तो मैंने एक बार तो पी ली, अब दोबारा आली बना रही हूँ, दोबारा फिर मैं पी लूँ हूँ। खावेंगे बच्चे पपीता, तो काट के देखते हैं इसको, पपीता को। नमक के साथ खावै है भाई, तो खा के देखूँ किसा है। सही मीठा है, स्वाद है। और ये चकुंदर भाई मैंने फ्रिज में धर दिया, क्योंकि बुसण लाग गया था। इसमें मैंने मटर छोल के मटर भर दिया, ये मलाई की भर दी। इसमें आंवला था, आंवला ल्याई थी मैं, खराब होने लाग रहा है मेरा आंवला। किसी ने खाणा हो तो भाई ले जियो। क्या खा रहे हो आप? पेठा? इन्हें फ्रिज में रख दे, खराब हो जावेगा बाहर ये। फ्रिज में न्यू है, खराब नहीं होवेगा। अरे भाई, आटा ला दिया, दूध गर्म कर दिया है। अरे बनाऊंगी मैं रोटी, ठीक भाई। मन्ने छोरा तै न्यू कही, मखा दूध पी ले बेटा, और दूध की कटोरी लेकर इस रूम में आ गया। और यो गेटां के नीचे का दे ले, इसने दूध खंडाया है। छोरा का काम देख लो थम भाई, इतने बेकार बालक हमारे। देखो, दूध जे ना पीणा तो टाल कर देता, खंडाया भी क्यों है इसने यो? बंद क्यों कर दी? जला दे। गुड नाइट भाई सारा ने, फिर मिलेंगे अगले व्लॉग में। तब तक के लिए सारा ने बाय, टाटा। आज का व्लॉग बस इतना ही है, थमने अच्छा लगा तो शेयर कर देना। Bye bye.